बोली अम्बे मात की जय। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। माँ ये आद्य शक्ति जगतजननी जगदंबा विश्वનું કલ્યાણ કરજે। વિશ્વની અંદર ખૂણે ખૂણે વસતા હરેક તારા ભક્તોનું તું કલ્યાણ કરજે જગદંબા। મારી ભક્તોનું આદ્ય શક્તિ જગતજનની જગદંબા ભગવતી આપ સર્વેનું કલ્યાણ કરે એવી માં આદ્ય શક્તિ ગબ્બરના ગોખવાળીની પ્રાર્થના। जय अम्बे जय अम्बे जय अम्बे। विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले च नले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्वं त्वमेका भवानी। हे भगवती सौनु मां कल्याण करजो। माड़ी तारू कंकु खर्यु ने सूरज उग्यो। हे मां तारो रूडो रूपाळो गब्बरनो गोख आद्य शक्ति मातृ स्वरूपा जगदंबा ज्या मानु हृदय विराजमान है एवी भगवती गब्बरना गोखवाड़ी समग्र माई भक्तों कल्याण करे। जय अम्बे जय अम्बे जय अम्बे। बोली अम्बे मात की जय।